चली मारी पहिल का मुड़की कैसे कैसे देहाती जी देखो तनी हने ध्यान दी तब बुद्धि हमरा के कहता नहीं कि बोकवा बोलत नहीं सूरज कुमार अरे भाई बोकावा बोली बोली बोकावा तो लय में एकदम बोली नु आज एकदम कहत बबू खाली बकरिया दिखा दी खाली लागी कहे पेटीएम करो ए महाराज तो नशा में बहुत बड़ा कहतर कि बेटा गणेश ए बेटा गणेश जाके अपना बाबूजी से कह दे कि तार चाचा आज वो आई रहे आज वो पियल रहले है वाह वाह हेलो दरना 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 हा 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 तब एक बार प्रेम से बोल दी राजा रामचंद्र भगवान की एक बार प्रेमवा से बोलो हो अरे सुगानावा वृंदावन बिहारी लाल घनश्याम की ओम जयंती मंगल काली भद्र काली कपालिनी दुर्गे क्षमा शिवाय धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते मलिकार हमनी के हिंदू धर्म के मानल जालन ग्रंथ हत रामचरितमानस मानस आए मानस कनकुल इतना बनावता दर्शावल जाला कि केकरा साथे कैसन व्यवहार करे के चाही अपना माता पिता के सेवा कैसे करे के चाही एगो गुरु शिष्य के परंपरा कैसे निभावे के चाही भाई भाई से रिश्ता कैसे निभावे के चाही देवर भौजाई के रिश्ता कैसे निभावे के चाही और मर्द अब मेहरारू के रिश्ता कैसे निभावे के चाहिए ब्यास और सजिंदा के रिश्ता कैसे रहे के चाहिए उहे भाई घरी तो सजिंदा के संपर्क कैसन ऐसन बा के कहब कितना लोग फ्लाइट पे घूमता लेकिन आई कौन भी मंगलिक कार्य होला तो सबसे पहले गणेश भगवान के बुलावल जाला काहे खातिर मंगल के बारिश खातिर और मेघने के शांति खातिर ना हो जी मंगल के बारिश होला बुध के खुल जाला ओही जे बड़ा उ मंगर बुध भी अफे सुख शनिचर ना मंगल के बारिश अच्छा तू वही में झुराइल बड़ो लेकिन जब लड़का के गावे बजावे के मन करेला वही बीड़ा वाली माई के दरबार में जाले बढ़ जाई तो ढाल दे छंद साचे में है सार दे तो ढाल दे छंद साचे में है सार दे मेरे बाड़ी में बीड़ा के झनकार दे हो भगवती भारती भाव भर दे हमें हंस बहने तू मेरा नमस्कार ले
आई तब एगो लय मन पर गइल है चाचा का बा बड़ी पुराना फिल्म के लय हो पुराना। ओबर तमने हमर जन्मो ना भइल होई हाँ छोट होई है हाउ हाँ अभी हॉगिस पहनत हुई ओबर हॉकीज के समय ना रहे लंगटे लंगटे हां हां अच्छा अच्छा सर स्वागत आई होई यही लगले होइए जा होइए जा हो जाओ ना तो हमनी के भोर पड़ जाम जाए धीरेन्द्र भैया मंच पर उपस्थित बानी हार्दिक अभिनंदन स्वागत जय हो जय अभिषेक के गायक बनावे में मार्केट में ले आवे में बहुत यहाँ के सहयोग हो ना जी हाँ जी देहाती जी तो टेंशन में पड़ गए कि भाई माला वाला अभी अइबे ना कोई टेंशन लेवे के बाद सिवान जिला आगे माला छुटला ना पहिना देवे के बाद हां पहिना उनका के पहला ही पहले पहले उनके के अरे पेन हाथ भाई के चली उदास रवे नु बैठल बनी आई एगो मुंह पर लाइट बार दी तो काहे ब्यास लौकत नहीं खो ए भाई हाथ तू लो ना झुरावा तो केहू ना लाइट बारा भाई एगो अपना गोर ब्यास होले कलू देखो तनी एगो जोरदार ताली बजा दी सब है आहा बलिया के धरती से हमरा कमलेश देहाती जी और धीरेन्द्र भैया स्वागत करतनी आए हाँ एमे कोनो सोचे के नहीं खे जकरा माला पहिनावे के होई तू सोची म ना सब लोग आ जाई सब लोग आके अपन आके माला पहिना देवे के। माला ना हुई तो एक आध गो हमनियो को लगे हुई ए घड़ी तो लेके चलतन सब आई लेकिन कुछ हां और दो आदमी के अच्छा बड़ बकना चुपचाप लग लग वादी बारे हां तो एक आदमी मालवा अपन निकालवा पैसो ले लेवे का सब दांत कर दिखो एक आदमी मालवा निकाल ली अपन पैसवा ले ली तीन आदमी ना सोला तीन आदमी ना सहेला तो लग लग बुद्धि लगावे मनो भैया बाकी है तो नहीं कर बुद्धि लगा बता रहे कैंची लेके ना चला मोर दे हनुमान जी एगो काम करी रहुआ आज माला पहिना दे। रौरा जाई आए। आए पैसा ली हनुमान के यार हाँ? प्रियांशु डीजे हाँ डीजे म्यूजिक ना हाँ बा चल चल जाके हार्दिक हार्दिक स्वागत मलवती अच्छा ले खड़ा हो जाए तनी खड़ा हो लइका कहता के माई ए भाई तू ही गीता हो तू ही सावित्री हो तू ही सीता हो अइले हो अतहार वर्णन अभिषेकवा छोट बा तो एकर मुंहो छोट बा हां तो छोट छोट बा तो ए छोट मुंह से हम तहार बड़ाई कितना ले करी तू ही सब हो ए माई हमरा खातिर तो तू ही बाड़ू धनंजय शर्मा जी के हार्दिक हार्दिक वंदन स्वागत करब बड़ी सुंदर भोजपुरी जगत के नाल बादक ना जी जेकर आज मने जवाब ना भइल ना लइका कहता के माई तोहरा बीड़ा के तारी से प्यारी बाहो तोहरा बीड़ा के तारी से प्यारी बाहो ए माई अरे तोहरा चरणी के धूल अरे सिंगार बहो अपन लड़का के लड़िया बता जा आई सभा बीच सुमिरन में आजा अपन लड़का के बिगड़ी बना जा अम्बाई सभा बीच सुमिरन में
अच्छा राहुल जी हमरा अच्छा अजय बाबा हमरा के बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक स्वागत। थोड़ा सा बेस फर्क रखो। हाँ जगदम्बा टेंट हाउस लाइट सर्विस हमरा प्रोपराइटर में राजू चौरसिया जी बनी वाह प्रियांशु बा रह दो कार्ड बागे हमर लग रह दो। धनंजय शर्मा जी हमरा के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक स्वागत। हाँ नारायण जी बनौले रही वाह कितना सुंदर हमरा के बढ़िया बढ़िया बाणी से यहाँ के स्वागत कोई है। कहतन जे कहीं तूफान काका गवले जब बोकवा बोलत नहीं हाथवा क के अच्छा मने हम बोका खाने लागत हां तेरी जरा अगर लोग के आंख बा हाँ आज के बोका खानी के बछरू खानी लगता है के महापाड़ा खानी लगता बोका खर करिए तो तू बड़ा बोका बोली अखिए से बुझा मने काहे मने बोकवा काहे ना बोली अपना बकरिया के दिखावा ना अबे फान जाइए दिखाई तब नु लइका कहत के माई ए भाई कहे के भाई बाबू पैसा ली पैसा डबलक बाबा के शिष्य हमारा पांडे जी ना जी है धा धा डबलक बाबा की तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार हार्दिक अभिनंदन स्वागत। जाई लइका कहता मिनी तब बल बुद्धि प्याराई आज लइखे का छुज्ञान हो नहीं हमरा पढ़े आवे मुर्गी के फरमाइशी आ गइल बा। अच्छा आपके तनी दिखा दी मुर्गी दिखा तनी माइक धरो हो मारा जहाँ जैसन धीरेन्द्र भैया ताहा तैसन आ ना करे तो मरद अब ई लो तो जिंदगी भर खड़िया मकई आवाजियो नहीं कर रह गलो। हां भाई हमनी के मेहनत क के गाई ले जा माने सही कहलबा कि नाचे गावे जे तुरे तार आ दुनिया ओकरे दुनिया राखे ध्यान तो नाचल खराब ना हो ना अब हम तनी नाच दनी हरवा ना नचली तोरवा सिखैते नु करब ए बाबा धोती काहे पहिनले बड़ो लहंगा पहिनलो चोली पहिनलो कौन चुना है पटुआ के बार लगा लो तो देखी गीत संगीत ऐसा चीज हो ना जी संगीत किसे कहते हैं किसे संगीत विचार कर हमरा बात पर संगीत उसे कहते हैं किसे गायन वादन और तथा नृत्य ये तीनों मिलाकर के संगीत बनता है। तो हमने क्या आज का गावेल बनी जा संगीत संगीत गावेल संगीत संगीत तारा खनी ना है बाबू की पकुर कुची मसर का जीरा मरी अधर ऊ कुल ना आवेला खाली गीत नहीं गाएगा संगीतो गाएगा। हां आई मुर्गी मारी टिंकू बाबा बहुत बहुत रुपया के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत। मुर्गी मारी ततनी एगो मुर्गी से भाव लगता तनी धर मुर्गी मारी मुर्गी चली मारी पहिल का मुर्गी कैसे कैसे देहाती जी देखो तनी हने ध्यान दी तब बुद्धि यही जा भाई यही जा ए जी बा यही जे बोलले बा हां देखा वही जा का है तब बुद्धि आज लइखे को छुपियाल हो नहीं हमरा पढ़े आवे बेदम पुरान ए माई तो अपन लड़का के अपन लड़का के अपन लड़का के बिगड़ी बना जा हमारी सब बीच सुमिरन में आजा
कहता के माई अजय पांडे बाबा हमरा के 100 रुपया के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक स्वागत। वाह अरे हाँ भाई इसके डीजे साउंड सुनील यादव जी भरौली के माध्यम से हजारों हजार रुपया का पुरस्कार। अरे भाई हनुमान के और काटा कड़वा अच्छा कड़वा बोल दी ये भाई बोले के पड़ी भाई। जगदम्बा टेंट हाउस लाइट सर्विस ग्राम पोस्ट बड़हुलिया जिला सिवान बिहार प्रोपराइटर में हमरा राजू चौरसिया जी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत। उतना मैंने क्या बोला प्रचार मलिकार तो हमारे बात पर विचार करो। एह माई के नजर जेकरा पर हो गई उ जीरो से हीरो बन गई। यही माई के नजर न चाचा हो गई एगो भीख मांगे वाली औरत जेकर नाम रानू मंडल। उनका केहू जानत रहे नहीं केहू ना जाने नहीं। हावड़ा स्टेशनवा पर बैठ के भीख मांगस आ जब ट्रेन आवे नु एक ही गीत गावस तेरी मेरी ए देहाती जी प्रेम कहानी हो आ तेरी मेरी कह के रातों रात करोड़पति बन गए। तई माई के दिन बतावे नु फिर इसके डीजे साउंड सुनील बबुआ की तरफ से हजारों हजार रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत। आ देखी तेरी मेरी कह के रातों रात करोड़पति बनली तई माई के कृपा भइल तब जान जय मलिकार के जौना बेरा अछलाल जी उ भीख मांगत रहले उनका के केहू ना पूछे नहीं। उनका देहिया पर माछी धीनु कस लोगों को सिक्का देवे नु फरके से हेंगा दे दे इतना बसात रहली। अब माई के तनिकर से नजर पड़ गई रातों रात करोड़पति बन गईली। ए बार जाई ना उनका ब्यूटी पार्लर से समासे नहीं खे मिले उनकर दिन रात फेशियल होता ना जी। अब देहाती जी हमारे के एगो सजिंदा कहत रहे जे कहियो मोटा तो नहीं खो ए बाबू जाए दो देहाती जी तहर कम में थी गाढ़ नहीं खन इहो का जन संजोग ऐसन है गांव के भेटा जाता आज हाले नु दुर्गा पूजा में केकरा से दुगोला रहे चप्पल खानी देखी नु इतना सुंदर यहाँ के बानी उजर बंडी पहले बनी नु धीरेन्द्र भैया बुझात जे करी खाई हाड़ी पर चूना टिकल बाई ओ में एगो टीका लगा ले आ हमरा के कहता नहीं कि बोकवा बोलत नहीं सूरज गुमा अरे भाई बोकावा बोली बोकावा तो लय में एकदम बोली नु आज एकदम कह मत बबू खाली बकरिया दिखा दी खाली लगी कहे पेटीएम करो लइके कहत के भाई अरे तो संभाल ला साजी और बाज ए माई अभिषेक के तोहरे पर नाचबा सब बल सुरबा नसाज और बाजबा ए माई अभिषेक के तोहरे पर नाचबा तो सब बल सुरबा नसाजी और बाजबा ए माई अभिषेक के तोहरे पर नाचबा दुल्हे सरकार धीरेन्द्र भैया दुल्हे सरकार नु तो चाहब के तनी दुल्हे सरकार नु तनी मंच पर खाली आ जाए राउर कृपा भइल त हेतना लोग बाप रे बाप जुटल बा दूदू को ब्याह आइल बड़े तो सबसे तो जरूरी रही आखिर तनी मंच पर आई दोनों ब्याह से गुरुवा के माला से हमनी के स्वागत करब जा कमलेश देहाती जी माला तनी रबा उठा ली आई तनी हमने को चीन लीजिए हां ले आई कभी तो अपन अभिषेक के अरे बिगड़ी बना जा अपना अभिषेक के बिगड़ी बना जा अब भाई सब बीच सुमिरन में आ जा आई
सुर बा न साज और बाज बा आई ए माई अभिषेक के तोहरे पर नाज बा तो सब बा न सुर बा न साज और बाज बा ए माई अभिषेक के तोहरे पर नाज बा दुल्हे सरकार धीरेन्द्र भैया दुल्हे सरकार नु तो चाहब के तनी दुल्हे सरकार नु तनी मंच पर खाली आ जाए आई राउर कृपा भइल त हेतना लोग बाप रे बाप जुटल बा दूदू को ब्याह आइल बड़े तो सबसे तो जरूरी रही आखिर वो तनी मंच पर आई दोनों ब्याह से गुरुवा के माला से हमनी के स्वागत करब जा कमलेश देहाती जी माला तनी रबा उठा ली आई तनी हमनियो के चीन लीजिए हां ले आई तभी आई आज रौरे तो अपन अभिषेक के अरे बिगड़ी बना जा अपना अभिषेक के बिगड़ी बना जा अब भाई सब हमें सुमिरन में आ जा आई रबक एकदम बनौले रही हां जी ना जी हां जी कितना सुंदर माई के भजन बाजल हो हां तो माई के भजन में का बाजल हो आ कि तीत तीत निमिया गछिया अरे तीत पतई फरवाए माई अरे तब काहे निमिये गछिया अरे तब काहे निमिये गछिया अरे लवेलुदा रब्बा रवाए माई तब काहे ई कुल माई के भजन बाजल हो ओनियो से बाजल हो जे आर्मी कौन ची लभल हो मजनुआ करे अर्जी हो आ देवी माई हमरा देह पर चढ़ा दो वर्दी हो वही से चढ़ी देखी नु माने ई ना माने ई हो जे व्यास 5 मिनट भक्ति में बाड़े कम से कम कलाकारों के भक्ति में 5 मिनट रहे के चाहिए रहे के चाहिए ना कजने हम एक दिन हनुमान जी के भजन गवनी तले हमर बेंजू वाला बजा देले कि काहे खातिर भूखल बनी दूध राजा जी आ हमरे चोलिए से टपकता दूध राजा जी कितना सलील देखी नु इहो के एक दिन गणेश बाबा वंदना गावत रहन तो यहाँ के अभी सुमिरने में गावत तनी के गणेश बाबा आई ना लइका के लाज के बचाई ना आ तले देखी हो चोपाह बेंजू वाला शॉर्ट उ जान तनी का बजवले आ कि दारू पी के गोइल बा सुत राजा जी आ उठी तो पी हमार अरे महाराज अब जान जाई कि बलिए जिला रहनी जा धीरेन्द्र भैया एगो काका तो मने सोनक गइले कि सुमिरने में ई ऐसन खराब गाना बजा देलो अब उ लाठी लेके दौड़ल बड़े भाई मर्दाह बेंजू वाला मान गईनी हो अब उ लाठी लेके दौड़ल बड़े आ ई जाके उनका आगा बा निहुर गइले अरे महाराज ऐसे अब मुहा के काज ने लठिया हेता न कहां गइले दादा हमरा बुझाता लठिया भुला गेल पिछवे अब अरे के भाई मरद बा जवान अरे मरद। भाई केहू के मने फेरे नहीं खेडा लेके लेकिन आई एगो गणेश वंदना हम सुनाई बरवा सबके आ तब गीत संगीत के तनी पैराग्राफ चेंज होखे ओने से अब ना जी तिलक उत्सव के कार्यक्रम होता तनी रंगारंग कार्यक्रम चली तो बहुत अच्छा रहे एगो पवन सिंह जी लय सुनवनी बड़ा अच्छा लागल मर्द मेहरारू से वार्तालाप होता मौगी जानतर का कहतिया कि खल दही पिया लागे सही पिया काहे करे लो तू नहीं पिया मर्द कहत रे कि ज्यादा खाइब त जाइब मोटाई हो दादा त ज्यादा खाइब त जाइब मोटाई हो दादा अरे तयाई हो दादा आहे आई हो तब में हरी देखी लय कब पुरान ना होला
लय माने बर्तन होला होला अब रउआ पर निर्भर करता हाँ। कि बर्तन में प्रसादी रखी हाँ ना जी हाँ जी आकि माने और बाउर कुछ मुर्गा का रहे टमारी रखी दो कुल ना कहल जाला खाइल जाला, लेट कहल से बोलो जाला। तर ना बोलबो तो एही लय के सहारा तनी गणेश बाबा से कह देबे के बा लइका बाबा से कहता रे हाय मंगल के दायक विनायक बाबा आज हो जाई हम पर सहायक बाबा विदेश में कवना जगह बानी आ दुबई से हमरा धीरज भैया देखो तनी लेकिन हई देख ली बड़ा घाटा लगता रहुआ ना रहला पो हां बहुत घाटा लगता धीरज भैया हमरा के पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक स्वागत जहाँ रही एकदम खिलत रही या फूलात रही रहुआ लइका कहत रे हई मंगल के दायक विनायक बाबा आज हो जाई हम पर सहायक बाबा पिया लडुआ के भोगवा लगाई बाबा पिया लडुआ के भोगवा लगाई बाबा अरे आई ए बाबा अरे आई ए बाबा तो हमारा सुमिरन में बाबा सबके आई ए बाबा हमारा सुमिरन में बाबा सबके आई ए बाबा टोपिया पहिन लेले बने तो चिन्हात नहीं खी ना ठाकुर जी नु जी राउर चेला नरिनपुर हाँ? देखी एगो एगो इहो के ठाकुर जी बनी आ एगो उहो के ठाकुरे जी बनी हाँ, देखो। देखो रंग के बा हां जाई अपना मित्र राम से तनी मिल ली जाई जाई तब दूगो बॉल लगावे के पड़ी आज सैलून चलल है बुझाता पूरा पूरा आज कैची कटाइल ही है खुला दी ए करेजा में तब बरछी मार दिहल देखी नु ना ठीक रख ली अच्छा चलो ठीक अच्छा दे देते हैं चलो। देखी असही शिकायत ना करे के चाहे ना रही ठाकुर जी तनी एक मिनट बैठ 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 असही एगो ये ठाकुरे जी का भक्त हाँ रोज मने प्रतिदिन दूगो अगरबत्ती लेके हाँ आ शंकर भगवान के मंत्र में जाके आ लिंगवा के आगावा हाँ धीरेन्द्र भैया रोज एके मंत्र का जहाँ दूगो बंटी बबली मारस आंख आन्हर आ मुंह बानर आ तोड़ दे अगरबत्तिया लेके आ शंकर जी के लिंगवा के आगावा हाँ कर्पूर गौरम करुणाय अवतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदय रविंदे भवम भवानी सहितम आ देखी रोज पूजा करस हाँ असही रोज जास रोज वाह शंकर भगवान के मंदिरिया में पुजेरी बाबा रहले हाँ सोचले कि हो ए ई पियकड़ ह कि डरामा करता कि याद कोइले बा सचहु पुजेरी ह हाँ अब जान जाए कि एक दिन जांचे लगले पुजेरी बाबा जचल कहले कि रह रह इनका के आज जांचे कि सचहु पियकड़ हवन कि भक्त हवन हाँ अब जान जाए कि एक दिन शंकर भगवान के लिंगवा के आगे बड़हन गणेश बाबा के मूर्ति बना के आ पुजेरी बाबा पीछावा लुका गईले फिर पियकड़ महाराज मरले दुगो अब फिर दुगो अगरबत्ती लेके आ गणेश भगवान के
ऊपर से नीचे ले देखत रहे। अरे अब फिर मंत्र ऊ है कर्पूर गौरम करुणाय अवतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहित। अब फिर जाए लगले पुजेरी बाबा गणेश भगवान के पीछवा लुका के कहत रहे कि ए भगत आज चिन्हाइल हा कि कौन देवता हवे। ए महाराज उ त नशा में बहुत बड़ा कहत रहे कि बेटा गणेश ए बेटा गणेश जाके अपना बाबूजी से कह दे कि तार चाचा आज वो आई रहे आज वो पियल रहले है लइके कहत के ए बाबा आहा तो भोले दानी हई आ गौरा रानी हई हो जाता। अरे पूजवान बाबा रो लखन दानी हई पूजवान बाबा रो लखन। ठाकुर जी बैठी ठीक ना रहे। अरे तो भोले दानी हई आ गौरा रानी हई अरे पूजवान बाबा रो लखन दानी हई पूजवान बाबा रो लखन दानी हई काहे पिया लड्डुआ के भोगवा लगाई है बाबा पिया लड्डुआ के भोगवा लगाई है बाबा। अरे आई ए बाबा अरे आई ए बाबा हमारा सुमिरन में दो तनी हम उड़ान बोलब लेकिन हुरका बाजली है फ्लाइट पर। अब तो देखी हमारा के यहाँ के सुमरने में हम चुपचाप बैठा रहनी है हाँ तो कमलेश देहाती जी कहत तनी कि बोकवा बोलत नहीं है ये तना कबो कबो चल हाथ बने लगल नु भाई। ठाकुर जी के बैठावल जाओ तनी बैठावल जाओ। हाँ ठाकुर जी बैठ जाए हो जा बैठ जाए बैठम के दुपे कर दियो कि सुत जाई। बैठ जाए हाँ बैठ जाए फ्लाइट पर ना मिली हो। आप देखी नु और सही एक दिन चलहा कि कमलेश देहाती जी तब बने लगन तने हमारा बात पर ध्यान देव सब है। अब जान जाई आज बहुत दूर हमनी के चल गनी जहाँ ने औरंगाबाद का और अब पैसा रुपया हईले ना रहे तब हई आ कि एगो बोर्ड पढ़नी जा कि जे कम समय में एक बाल्टी गाय दूह के दे दियो करा के बड़हन इनाम दिहल जाए। कहले जे तिवारी जी रुपया पैसा तब बा ना लेकिन हई बोर्डवा पढ़तनी से हमनी के कुछ फायदा हो जाई। लिखल बा जे कम समय में गाय के जे दूह दी एक बाल्टी ओकरा के इनाम बड़हन दियाई। तो हम कहनी के भाई तो हमरा गाय भैंस दूहे तो ना आवेला। कहले जे चार गो भैंस रखले बानी आ दूहे में का हई मैं मंडली चल दे हलो गाय दूहे तो जान जाई कि 10 मिनट में टिंकू टकराना एक बाल्टी ओकरा बाद से उहो दूही दिहले मन सब लोग अपन अपन दूही के ले आवता। बारी भइल कमलेश देहाती जी के अब इनका के एगो रूम में ढुका दिहल गई आ ढुका के देखल जाता कि 10 मिनट हो गई 15 मिनट हो गई 20 मिनट हो गई आधो घंटा हो गई लेकिन आवत नहीं खन 45 मिनट के बाद बाप रे बाप पसनी आई ले आ चलल बड़े कुर्ता उर्ता खोलल आया के हाफत रे हमनी के कहन कि ए भाई सब लोग बाल्टी भर के दूध ले आवता तू हाफत काहे बाड़ो ई कहत रे जे अच्छा ई बतावो सो कि सारा सन के रूम में गाय बांध रलसिया अब कौन सरवा हमारा में साढ़ बांध देलक ओकरा के आधा घंटा से दू हाथ हमारे के दूध देला बा 1 मिनट में मरलस की अखिए खोदा गइल। पल्सर भी है फ्लाइट पर हमनी के डॉक्टर साहब अखिलेश कुमार जी हजारों हजार रुपया के पुरस्कार भेजौनी श्रद्धा के जय जयकार रहल नारायण जी रवा सबके बनौले रही। अब तनी चली अथी स्टैंड दे दी हो स्टैंड तनी स्टैंड दे दी हो स्टैंड दो। हाँ चुपचाप बैठ।
ये जीवन में तो फ्लाइट पर चढ़े के मिली ना ना तो ले आओ जौनो अपचिया दिए रहो तो छीना गई अब घरों पर जेसीबी लागती अब ढाहे खाती ए भाई तो उतना पैसा देवे वाला ना केहू ना धरती होई। पर कोनो ब्यास नहीं है ना ई कितना देते हैं 1200 से 1300 देते हैं छोटुआ मार्केट खा गोली को सब चुप रह सब अरे ए भाई गांजा- तनी ब्यास बोलते नहीं खा तू लो लाड़ भर जितना मौका बस मोछिया उठ के चलो जो तनी 5 मिनट तनी अस्थिर रहल भाई तू लो जितना बोलो तो उतना तो कुकुरो ना बोलो तो मर जाता तू वो तो कुकुर के बच्चे हुआ सब रह तनी हमने के सरपंच साहब बहुत बहुत रुपया के पुरस्कार दिले बनी बार बार प्रणाम करब नारायण जी रमा के बनौले रहे कहे के बाबूआ अरे तल्ला ले लाल अड़हुला फुलवा गोपाल हमें चुनू बाबा फिर हमने के धीरज भैया के तरफ से हजारों हजार रुपया के पुरस्कार जे दुबई से हमने के कार्यक्रम देखो तनी नारायण जी रमा के बनौले रहे तनी बना दी हो ठीक बरह दो अरे तल्ला ले लाल अड़हुला फुलवा अरे लाल बायो सनिया हो चवरिया रे डोले ना तो बाबा नहा गावेला अरे लचरिया हो चवरिया रे डोले तो तनी बजा दो तो लाल लाल हो फुलवा लाल बा ओ सनिया हो चवरिया रे डोले जैसन अंगुरी चलाए वैसने बोली एमे हाफला के कोनो काम नहीं तो गांजा पी ले बजावो कम हाफो तरस बहुत ज्यादा तो लाल लाल हो लाल बा ओ सनिया हो चवरिया तो बाबा ना गावे लचनिया हो चवरिया डोलेला तो बाबा ना गावे लचनिया हो चवरिया डोलेला पुरस्कार धोइले रही बाद में खाली से सुबेरे ले आई हां रवा से पुरस्कार सुबेरे ले आई इतना स्पीड पर हाफत नहीं की लास्ट भाव लागोता अरे त मामा हो बहरागी देखो अरे यादव पुरनो गरिया हो चवरिया रे डोले ना तो अभिषेक को कहावे लचनिया हो चवरिया रे डोले ना लास्ट में तनी जयकारा बोली अब फिर हम बर्थडे लेके दिहल जा चलो तब बबुआ
अच्छा सैन्य डीजे साउंड हमरा सीपुर सकरा आ मित्र बानी बहुत बहुत रुपया के पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत कहे बाबा बाबा स्वर्ग के तनी गायत्री बाबा के ठाट लागो आल सबसे बालवाल जी सबसे बालवाल जी अरे बाबा हनुमान रउआ विनीत तो देरी नहीं क्या करेंगे अरे तो सबसे बालवान जी अरे बाबा हनुमान सबसे बालवान जी बाबा हनुमान चलो तो रहो ठीक भाई चुनु बाबा खेदा गइल हो मंडली में से हाँ बढ़िया भाई ना तो प्रिंस के तहार हाल हो जाई और तहार बहुत जल्दी हाल होई तू टेंशन मत ले तहार पोल खोली उहे हाल होई सबसे बालवाल जी सबसे बालवाल जी बाबा हनुमान बचपन में लील गईनी सूरज महाराज के तुरनी घुमन जाके रमण राना बात अरे कहो के कहा ए हनुमान काल जी अरे बाबा हनुमान अरे तो सबसे बालवान जी अरे बाबा हो सबसे बालवान जी बाबा छपरहिया छपरा सिवान गोपालगंज के ठाट लागेला तले लगावो तो सबसे बालवान बाबा अरे तो सबसे बालवान अरे बाबा
प्रेम से बोली हनुमान जी महाराज की। तो कहे के बाबा बढ़ जाए। अरे त राधापति घनश्याम तो श्री सीताराम। अरे तो प्रेम से बोलो